जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। कैम्ब्रिज यूनिवर्सिटी म उठिस हसदेव जंगल के सवाल, राहुल गांधी ह कहिस, ए पार्टी के भीतर एमा बात करत हे, जल्द दिखही नतीजा। अमीन मेमन अब छत्तीसगढ़ कांग्रेस अल्पसंख्यक विभाग के अध्यक्ष, छात्र संगठन एनएसयूआई ले शुरू करे रहिस राजनीतिक सफर, इम्तियाज हैदर के जगह सौंपे गइस जिम्मेदारी। बस्तर म सीएम के चौपाल, नानगुर ला तहसील बनाए के घोषणा, खुलही कॉलेज, इंग्लिश मीडियम स्कूल, थाना अउ आज ले 108 के सुविधा। रोहिणी नक्षत्र म पहुंचिस सूर्य, 2 जून तक नौतप्पा के गर्मी, मौसम विभाग ह घलोक करिस तापमान में वृद्धि के बात। आतंकी खतरा ला लेके अमरनाथ यात्रा म होही सुरक्षा के कड़ा इंतजाम, ड्रोन अउ आरएफआईडी के होही इस्तेमाल। इमरान खान के रैली ले पहिली बढ़िस टेंशन, मरियम नवाज के दावा, पुलिस ला पीटीआई नेता के गाड़ी ले मिलिस भारी मात्रा म हथियार। श्री हरमंदिर साहिब के अंदर भजन के दौरान नहीं बजही हारमोनियम। पीडीपी नेता वाहिदुर रहमान पारा ला मिलिस जमानत। लखनऊ म हरियाणवी डांसर सपना चौधरी मास्क लगा के गुपचुप तरीका ले कोर्ट म हुइस पेश, धोखाधड़ी ले जुड़े मामला म दर्ज हुए रहिस एफआईआर। ममता बनर्जी के मंत्रिमंडल म फेरबदल के अटकलें तेज, बाबुल सुप्रियो बन सकत हे मंत्री। अइसने ही तमाम जानकारी बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।